गइल हमरा के कपार में बोझ भर के। अरे हेले भी गिरा रे हां जल्दी भाग जल्दी भाग के अंदर मुंह में गइल जल्दी। अरे का काम है जिंदगी के दिन रात काम कर रही ना तब वो भाभी पता न का जब तक तब हमके मारे ही पीटत रहे नहीं। हम कभी न जानते रहे कि हमारे जिंदगी में ऐसा जिंदगी मिली हमके तो कभी ना ऐसी जिंदगी नहीं थी। अरे रानी तो काम ना भाई गए तो काम ना भाई हां 1 घंटे तो रखे नहीं गए रे रानी पता नहीं का अरे कोने पता नहीं अरे हाय हाय दिन भर तो खाली खा के आगे कुत्ते दिला कुत्ते अरे हां हाय है पे चुकी निकाली में अभी तक लेके साडल बड़ चुकी के है हां भाभी हम सब कुछ कर दे लेकिन तू ऐसे मत बोल। अरे सोच रही जान से मार दी जान से हां जहां हमें मर जाता ना ता 5 लाख रुपए नतिया मांगते से तिल का ये रोड़ी के 5 लाख रुपए दे तो हम भीख मांगम गली में हैं रो भाई के मुड़ी जब धक रख ले ले जरा डायरिया को छिड़िया तू पर माई में उनके खावा खिला के जिंदा रह गइल हमरा के कपार में बोझ भर के। अरे हेले भी गिरा रे हां जल्दी भाग जल्दी भाग के अंदर मुंह में गइल जल्दी तो आई हो भगवान जी रानी की न देख देख के मुंह न हमार तो दिन भर दिन नहीं के बढ़िया बीतत बतलावत ई रानी ननद बिया हमरा खातिर एगो जौजाल बिया घर में हमार मरद जहां जात हटेनु तहां न तीर के जहां के मरैया नहीं के तार 5 लाख में आतन स हमके लड़की पढ़ल चाहिए इनकरा के रानी के हम कलेक्टर नहीं कराई हैं अपना काम कराई नु घर छोड़ के अपने भाग दे अरे त कर दलित के घर बेच दे कनियो रानी के एकरा के आ एकरा के हम 5 लाख रुपए दे के तिलका बिया करत हम धान जाई भीख मांग खाती भतर कटनी के आ देखत कि का करती है आखिर हम का इमे हमार का गलती बाटे हम का कहता नहीं कि हमके खूब बड़ा घर में शादी कर अरे हमके गरीब घर में कोई सन को घर में हमके शादी करा तो जैसन भी मिली हम वैसने में खुश रहब। काहे रे दे काहे रोत रे भौजी बोली का हम का बताई तुझसे जानते जब ने तो भाभी हमारे साथ हमके मारत पीटत रहत ताड़ी और हमरा से हमके कुछ ना कुछ बोलत रहत ताड़ी टॉर्चर करत बाड़ी और तो और भाई गुलबान नहीं के देखे तो कह दे 5 लाख रुपया मांगत है सर। अब तू ही बताओ ना हमके घर वाले गरीबों घर में हमके शादी कर दिए तो हम कुछ कहे जाई ना जे तू कहे ना जेबी तोर बियाह हम ना करब हम कमा के बियाह करम तोर ऊ खाली भौज जइया से भी न तो या से दोनों भाई बहन के देख के तो करत कभी भाभी ऐसे नहीं करती हम नहीं जोड़े जा दे दिया मत रो तो बियाह हम ना करम। अरे तोरे विश्वास में बानी लेकिन हम का करी रे जब न तब ऐसे बोलत रह तड़ी तो हमके मन करता कि अपन जाने ही देते खाना खरीद दिया ना रे हम तकले खाना नहीं की कहिए जा दे दिया मत रो रो के तुम हाल अपन बेकार कर ले तो का करी हमारे जिंदगी में शायद रोए के सिवा कुछ नहीं के रखा जाय दे भाई हम में तो का करबी हम बानी ना चूजा पर रो मत तुम
चल हम तोरा खाना खियाते। भगवान जी हमार मर्द फोन ना कहना हो कि का बात बा लड़का देखी कोई लड़का ठीक बा कि नहीं के एको हमार मर्द के ना दिमाग में सच में गोबर समा गइल बा। ई रानी खाती काहे खाती बड़ी में घर बर खोजता ना ई रानी के गली में भीख मंगो से शादी कर देते ना तो हमार त करेजा के एकदम ठंड के मिल जाए। रुको फोन करके पूछे तनी कि का करता ना गली में ना 5 दिन से ना वो खूब पूरी मिल जा गरमे गरम खूब ने खाए में लगाइल बा ना। हेलो हाँ जी कहाँ बनी? अच्छा माने आतना आपके बहनिया नीमन बियानो कि ओकरा के बढ़िया घर दुआर खोजतनी 5 लाख रुपया तिलक देव खातिर खुद तो पॉकेट में फुटल कौड़ी नहीं के आ लेके कर्जा रुपया पैसा लेके आ घूमत नहीं हमारे गाड़ी के किराया लगा अच्छा माने एक ही बहन बिया तो खूबी ना पर घरवा दुआरवा नाम लिख देला ए नती पे बेटा मोचका बार का हो लेके मिले तो चल लेके आके कौन भीख मांगा दे के बियाह ना हो जाई जरूरी बा 5 लाख रुपए तिलका दियाई। हां कौन जरूरत बाटे कौन करम मार बहनिया कइले बिया जना होते त पर माई बाप के चबा गइल अब हमनी के चबाई तभी घर से जाई निकलल बड़ा 5 दिन से खूब निमन लागत न घूमे में नाही हो जना बिया होई 5 लाख रुपया हमारा भेरी नहीं खे कर्जा लेके बियाह कर ही है जिंदगी बीत जाई भर ही में का हमार ठीक हो तो घर जल्दी आवा तारा से बियाह हो ना अब हम ओकर बियाह करतन देखा कितना निमन लगे जो के ठीक बा। आई हो भगवान जी बतलावा हाय नतिया मर्दा के लाज हमार लागता कहता कि कर्जा पर सूद पर पैसा निकाल के आ बहनिया के बियाह करे के आ कमा भर के ई नतिया नु हमारा के बेचवा दी तब ई कर्जा ना भराई ई रानी के चलते हमार घर दुआर भेजा जाई ई रही बास ना बाजी बसुड़ी एकरे के कहीं बढ़िया से ठिकाना लगा दी ई रानी के धा के ना मुड़िया जाप के मर देबा कहल कि पेट में दर्द उठला मर गइल एकरा के 5 लाख रुपया दे तिलका हमार है घर ना बनी एकरा के 5 लाख रुपया तक तिलका बियाह रुक जा।